एमा राजनीति करे हे। और हमर बहन हे मीरा साहू जी, जो कि हमर कल्चर करके एक चैनल हे ओकर, तो बिल्कुल एकर खुलासा करिस। कल्लू गुलाल के साथ पैदा होए। का बड़े भैया, तोर विरोध म अतेक वीडियो बनायो, अउ कॉल म हमदर्दी के दू बोल का बोल देव, ते तो। ले ठीक हे, बहुतों के गलती हे, लेकिन तैं तो सुधर सकत रहे। जाओ, पहले उस आदमी का साइन लेकर। अच्छा, किसका? अलका दीदी। अच्छा, हल्का चंद्राकर, विधायक शर्मा। दिलीप षड़ंगी जी से। दिलीप लड़ंकी, डोकरा विश्वकर्मा, अजय तामझाम। हाँ संगवारी हो, जब कोनो ह अपन पाप के बोझ ल संभाल नइ सके अउ अपने नजर म गिर जथे, तो दूसर व्यक्ति के गलती निकाल के अपन आप ला संतुष्ट करे के कोशिश करथे। एक खुशी मिलथे, मैं ही नहीं, सब घटिया हे। लेकिन वही कहावत हे ना, मीठा मीठा गप गप, कड़ू कड़ू थू थू। वही हाल हे आजकल हमर बड़े भैया के। विनाश काले विपरीत बुद्धि, अपन एक गलती ल छुपाए बर ही 100 झूठ अउ बोल देथे, अउ अपन बचे खुचे सामान ल भी खो देथे। आजकल हमर बड़े भैया के यही हाल हे। जहाँ तक मैं बता दूँ, हमर लड़ाई यहाँ नहीं रहिस हे, हमर लड़ाई रहिस हे अश्लीलता के लिए, अश्लीलता के खिलाफ। अब जहाँ तक बता दूँ, यहाँ तोर से भी बड़े बड़े नामी गिरामी जो कलाकार रहिस, ओमन भी एमा हिस्सा रहिन, जो थोड़ा बहुत हम जनता के भी गलती रहिस। एक समय में हम वो गाना ला गावत रहेन, गुनगुनावत रहेन, थिरकत रहेन, लेकिन समय के साथ साथ जनता भी समझ गे, जनता ला भी एहसास हो गे कि नहीं, ये अश्लीलता है, अश्लीलता के खिलाफ हमला लड़ना है और अश्लीलता ला दूर हटाना है। लेकिन हमर बड़े भैया अपन आलोचक मन ला ही दुश्मन मान बैठिस। जे ओकर भलाई सोचत रहिस हे, जे ओकर भलाई बर बात करत रहिस हे, वही मन ला अपन दुश्मन मान लिस। जैसे गायकी में सफलता पाए बर अपन नैतिकता ला तक ताक में रख दे रहिस, अउ आज भी वही काम करत हे। जेन कलाकार मन ला ये अपन गुरु मानत रहिस हे, जैसे कि हमर भजन सम्राट दिलीप षड़ंगी जी, अलका दीदी, माननीय विधायक अनुज शर्मा जी, ऐसे बहुत से कलाकार हे, जिकर मन के भी ये हा इंटरव्यू में बुराई करे हे, इकर भी गाना ला गंदा अउ घटिया बताए हे, जबकि तोर गाना के तुलना में वो गाना मन कुछु नहीं रहिस। अब वैसे ही एक हमर बस्तर के यूट्यूबर हे, जेन हिंदी में वीडियो बनाथे, ओकर भी बुराई, ओकर भी बेइज्जती। जहाँ तक मैं बता दूँ हमर बड़े भैया ला, तोर अउ मोर से भी ज़्यादा बस्तर के छोटे-छोटे बच्चा मन ला छत्तीसगढ़ी में बात करे बर आथे। तोर अउ मोर से भी अच्छा बात करथे मन छत्तीसगढ़ी में। तो आप मन मातृभाषा के भी अपमान करे हो, भाषा के नाम में भी भेदभाव। त तेहा भाषा के नाम में भेदभाव मत कर। अमलेश नागेश अउ तोर विवाद अउ झगड़ा मूवी ला लेके रहिस, लेकिन अमलेश नागेश से पर्सनली दुश्मनी निकाले बर जातिवाद ला बीच में लाएस, धर्म के सहारा लेस, धर्म ला बीच में लाएस, भोली भाली जनता ला भड़काए हस। तोर खिलाफ हर यूट्यूबर मन वीडियो बनाइस, हर इंसान तोला टारगेट करिस, काहे? अव्वल नंबर में तोरे नाम रहिस ना, एकर वजह से तो हर इंसान टारगेट करिस। एकर से व्यथित होके तोर से कॉल में दू बोल का बोल देंव हमदर्दी के, ते मोर बिना परमिशन के मोर ऑडियो वॉइस रिकॉर्डिंग अउ मोर नंबर ला ते ह वायरल कर देस। मुंह में राम राम, बगल में छुरी, दीदी दीदी बोलत तोर जबान नहीं थकत रहिस। का अपन सगी बहन के नंबर ला भी ते ऐसे लीक करतेस? एक मुंह बोली बहन के नंबर ला लीक कर देस। अपन गलती छुपाए बर ते ओला ढाल बना डरेस। तोला का हक हे, जब ते वही कीचड़ म सने हस, तोला का हक हे दूसर ऊपर हंसे के? बढ़ता विवाद ला देख के माफी तो ते मांग लेस, लेकिन तोर हरकत ला देखते हुए ऐसे नहीं लगे कि ते एला दिल से स्वीकारे होबे। क्षण भर बात का कर देंव तोर साथ, तोला लगिस कि मैं तोर सपोर्ट में हूँ। ये तोर बहुत बड़े गलतफहमी है बड़े भैया। मैं हमेशा सच के साथ हूँ अउ हमेशा सच्चाई के ही साथ दूहूँ। मैं वीडियो नहीं बनाएंव तोर बर, तो ते अपन आप ला सही साबित करे बर ऑडियो ला लीक कर देस। एकर से ये साबित होथे कि ते कइसना इंसान हस। ये मैं नहीं बताऊँ, ये जनता बताही। क्षण भर भाई के भूमिका में रहे, बिल्कुल वो मूवी के तरह। बहुत अच्छा अभिनय करेस ते। अगर तोर दुश्मनी वाकई में ही मोर से हे, तो फिर ऐसे ही अलग-अलग नंबर से कॉल करवाते रह। तो मोर यही कहना है, अपन कल ला भूल के आज में जी अउ कुछ अच्छा परोसे के कोशिश कर। तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए अपन अपन ख्याल रखू अउ कमेंट जरूर करू। टेक केयर, बाय।